यही सिरफल आप फोरली तो पहिलका सिरफल में देखी सोना चांदी निकलल, दूसरा सिरफल में हीरा मोती निकलल और तीसरा सिरफल में भाई देखिया 100 रुपया हमरे समैसा के रहे वाली मौसी के तरफ मिलवा आयल बनी बड़ी दूर से गोरखपुर से। भोलेनाथ जी है के जीव जांगर बनौले रही और नाती पोता से घर भरले रही परिवार। देखी क्या तीनों सिरफल में फोर फोर के देख लेली। पहिलका में सोना चांदी निकलल, दूसरा का ही निकलल, तीसरा का में एगो पत्र मिलल। पत्र में लिखल रहे कि परम सुखम संतोष ही परम सुखम लिखल रहे। संतोष जे करेला ओके परम सुख मिलेला। भगवान के भक्ति में सब गुण बाटे, भगवान की भक्ति से शक्ति बा। शिष्या इतना भगवान पे ध्यान लगल कि सोना चांदी छोड़ दियली आ हाली हाली पत्र के पढ़े लगली। जब पत्र में लिखल है तो कहली कि धन्य प्रभु हम धन्य हो गए, कम से कम आपके सिरफल में पत्र तो मिलल। राती का सुतली आ जब राती का सुतली तो भोलेनाथ के दया ऐसन बाटे कि रातों रात में उनकर महल बन गई, घर द्वार खूब बढ़िया हो गई, धन दौलत हो गई। मने इतना न बढ़ गई कि रातों रात में चिन्हिए न केहू पावे कि इनकर घर हुए। अभी बात मुहा मुही होखे लागल तो देखी जेकरा मन में छल ना रहेला तो जौन बात रहेला उ सच ही बतावेला, लेकिन जेकरा मन में छल रहेला कपट रहेला तो वो आधा बताई आधा छिपा ले। तो देखी क्या शिष्या सबसे कहे लगली कि भोलेनाथ हमरा के प्रसादी में 3 गो सिरफल देले रहने, ऐसन ऐसन बात हो, सच सच बात सबसे बता देली। अब ये बात धीरे धीरे मुहा मुही हो गई। जेठानी देखे लगली तो जहिया से देखली तहिया से आधा पेट खात रहली कि हम इतना मर मर के करनी फिर भी दुखी बानी। आई आराम से शिव चर्चा करौतिया आ घर घर घूमतिया, इतना बढ़िया घर द्वार बन गई, इतना के धन दौलत हो गई। उनके और जलन होखे लागल। जब और जलन होखे लागल तो गुरु बहिना लोग जा जितने कहे लो उतने उनके आग बबूला होत जा। अब कहली कि रह न ये ना काम ना बनी ले आओ। सुनले रहली कि दुश्मन से दोस्ती कई बढ़िया है, जाके कहली कि एकरा से हम काहे न दोस्ती बना ली आनी व्यवहार आ तब पूछी। 2-4 दिन गली बड़ा माने जाने लगली। देवरानी कहली कि का बात है कि दीदी बड़ा हमरा से प्यार करतनी, घरी बहुत अच्छा से बोलत बतियावतनी। जब 2-4-10 दिन बीत गए तो पूछली कि ई बताओ कि कैसे तोरा इतना घर द्वार हो गई, इतना धन दौलत हो गई। तो वो कहली कि हमारा के शिव चर्चा में प्रसादी ना देले रहनी रहुआ ना तब मंदिर में गई आनी। मान ली दीदी सब बात सच सच बता दियली। जब सच सच बता दियली तो कहली कि एक काम कर ना कि हमारा बहुत गरीबी हो गई बा, तू अपना घरे शिव चर्चा कराऊ, हमरा के मत बोलइहे। आ हमहू अपन लइकन के लेके बिना बुलौले आईब। आ जब बिना बुलौले आई तो हमरा के डांट के भगा दिए, प्रसादी मन दिए। हमहू फल ले आवे जा भोलेनाथ हमहू के दे दी। हम देखी जा हम पहले ही आप लोग के बतौनी है कि अंतर्यामी स्वामी से कुछ छिपल ना रहेला। एगो दुखिया रहली एगो जान के दुखिया बनले में अंतर होला। गईली जब गईली तो 2-4 दिन बीतल, सोचली कहिया करावे शिव चर्चा, कहिया करावे। गुरु बहिना भी सावन के महीना रहे, शिव चर्चा करावे लगली। आ जब शिव चर्चा करावे लगली तो कहली कि न तो बोलइहे तो ना बोलवली। गुरु बहिना लो अली लो और कहली लो कि ये गुरु बहिना चलो हमारा साथे शिव चर्चा में उन्हों के लिए आएली लो। शिव चर्चा सुनली। शिव चर्चा के समय समाप्त हो गई। दया मंगाई, हाजिरी लागल, दया मंगाई, आरती भइल।
ओकरा बाद से प्रसादी बटाए लागल। तो ई काहे के एमे माना करो बेचारी, जब जे रोज जाता तो के ज्ञान हर प्रकार के मिलता, काहे के माना करो। लेकिन धीरे धीरे अपना लइकन के बहिया ध के खींचत जाताड़ी, चलो घरे चलो। अब घरे लेके गईली तो लइका काहे के रोवस पतड़ी की रोवस जबरदस्ती लइकन के रोआवतड़ी। तो देखी जा जब लइका रोए लगन सब तो कहतड़ी जा तनी होई मंदिर में से प्रसादी ले आवतनी। तो बनावल दुख ना होला, भोलेनाथ जाने नी गईली दुख उनमें 3 गो सिरफल भोलेनाथ दे दिए न, लेके अइली। लेकिन फोरली तक का निकलल, हाड़ा पीछे निकलना, दूसरा में सांप गुजर निकलना, और तीसरा में लिखल रहे कि छल ना करे के चाहिए, छल से धन के प्राप्ति ना होला। अपन मुंह ऐसा मुंह बना के रह गईली, जैसन दौली वहू से गरीबही होत गईली। तो देखी जाइए ना सोचे के चाहिए। आजकल की दुनिया में ऐसन बाटे आदमी कि जितना अपना दुख से नहीं थे परेशान आदमी, उतना अगला के सुख देख के परेशान बा। अगला काहे के कोठी बनवा लियलस, काहे के गाड़ी खरीद लियलस, कहाँ से हई काम कैलस हऊ काम कैलस। देखी जा दीदी ना सोचे के चाहिए, अब भैया लोग के भी ना सोचे चाहिए। जे जितना मेहनत करेला, जेकरा किस्मत में जैसे लिखल रहेला वैसे होला। कथा ये जे समाप्त करतनी। बोलिए शंकर भगवान की, माता पार्वती की जय।